जय जोहार संगवारी हो। आवाज में सुनाही, पंखा तो वॉइस ओवर करे पड़ही का। अगर मोटर हो चला। जय जोहार संगवारी हो, कैसे हा आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हो और हमू मन बहुत बढ़िया हन। पंखा चालू कर दे रहे हूँ, कहा आवाज नहीं आए के कहे हो तो रवि पंखा बंद कर दिए रहिसे। तो संगवारी हो, हमन जाने वाला हन अपन बहिनी घर, दीदी ये मोर बड़े अम्मा के बेटी, ओकर यहाँ जाबो हमन सगोना। तो जाए के तैयारी में हन संगवारी हो। तो सबसे पहली हमन करत हन नाश्ता। ये तो दलिया है बाबू बर दइसे मोला, आओ ये दे, सबके नाश्ता बर बने हे चना चरपट्टी। तो एला खात हन, ओकर बाद फिर जाबो हमन ह, ठीक। तो खा लीन, ओकर बाद फिर मिलबो संगवारी। तो संगवारी हो, अभी हमन सब कोई हो गए हन तैयार। अब मोला देख के नहीं लगत होही आप मन ला कि दीदी तैयार हो गई के, मोर चुंदी मुड़ी पूरा हटक डरे मोर बेटा हा। सबसे पहले आज मैं ही तैयार हो गए रहे हो ना, तेखर सेती अउ गर्मी में पूरा चेहरा उतर गए हवे। तो अब अम्मा हा ओदे घर में हवे, उतारा लगा है और चिंटू खई ल रख लिए हवे। तो झोला झंगड़े दे सब निकल गए। तो वहाँ कुछ होत नहीं है संगवारी हो। ओखर शादी ल कम से कम 15-16 साल हो गए होही ना अम्मा? मंजू के, मंजुए नाम है ना? थोड़ा सा कंफ्यूजन है, ओखर दोनों बहिनी के एक घर में शादी हो रहिसे, मंजू संजू। हाँ, तो दोनों बहिनी नहीं गे रही हैं, जुड़वा रही हैं का उमन ना? नहीं। मंजू संजू दोनों के एक नाम रहिसे, तो एक झन बहिनी संजू नाम के खत्म हो चुके हैं। तो संगवारी हो, चलो छाँव में आके थोकन गोठिया देता हूँ, है ना? हाँ, तो मैं का बतात रहे हूँ, तो कुछ होत नहीं है ओखर इहाँ, लेकिन अभी ओखर 15-16 साल के शादी में एक आध साल अउ वक्त होही, मैं तो कमे बतात हूँ, ठीक है। तो ओतका दिन में हमन एक भी बार नहीं गए हन, ना ही अम्मा मन भी नहीं गए हे ओखर ससुराल। बाकी ओखर अउ बहिनी हे तिखर इहाँ हमन चल दिए हन, लेकिन ओखरे घर बस नहीं गए रहन। त जाबो कहिके कहे रहन, त जात हन अइसने घूमे बर, ठीक है संगवारी हो। तो चलो आप मन भी हमर साथ में, आप मन भी देख ले, हाँ, ठीक है। तो ए दे, बैठ चुके हैं गोलू, अब हमू बैठ जाथन, अउ आप मन भी चला बैठ जावा, है ना। तो फिर रास्ता में या फिर उहें जाके फिर मुलाकात होही संगवारी हो। तो संगवारी हो, अभी हमन पंडरिया पहुंच चुके हैं। तो ये मेरा रुके हैं थोड़ा से। तो मोबाइल ह कति फेंकाए, मैं कति फेंकाए, कुछ पता पता नहीं रहिसे। नाम ला दिखात रहे मैं आप मन ला। मता आगे हमन भाई, बहुत दूरिहा लगिस। तो ले ठीक है, फिर अब घर में जाके फिर दिखाहूँ आप मन ला, ठीक है। गाँव गँवतरी कइसना हवय माहौल तेन ला, ठीक है संगवारी हो, हमन तो पहली बार जात हन। इहू मन ले तो जाथे का अमरकंटक? डोंगरी अमरकंटक। सबसे बढ़िया जगह हो। फिर ही सही पीछू में होते। तुहर मन के खेत खार ला देखना कइसे आमा राखत हे, लइका मन ले बने कुंदरा। जे फरी पू, कइसन फरे फरे ते ना? कहाँ? फरे ते हे आमा मन हाँ, फरे भी केहू डर होही, मंजू मन राखत होही। देख के गोलू रास्ता ला डर लागत हे। कम चौड़ा रास्ता है, क्रॉसिंग हो, ये हर तो ठीक है, उहाँ के तो संगवारी हो, उनकर घर जाए बर हमन ला तालाब के पार ले जाए पड़त हे। डर लागत हे मोला, लेकिन रोड ह चौड़ा हे तो चल दिही। कहाथे गोलू ह झंडा राखे के। मस्त जगह हे, एक नंबर। चला, आप मन ला भी देख के अच्छा लगही। तो देखो संगवारी हो, ही हरे बस्ती सैगोना के, सैगोना, बिरकोना, बिरकोना के बाद सैगोना। ए हरे जी, बढ़िया गाँव है ना। तिवारी के घर कोन जगह? लाइकी मन बढ़िया रास्ता बना। मस्त, मस्त गाँव है भाई। बहुत दिन के बाद हमन ला ये सब देखे ल मिलिस हे। कपड़ा बेचाए आहे ना। सुहाग भाई गए हो रहे। अरे पहुँच गए हमन। तो देख सकथो कतना मस्त लगत हे खरांगन म आके। एदे नल भी हे। बाहर ले शादी होथे घर म कर। त सही तो मन अउ बाहर म ये चीज छपे ना, फोटो उटो सब बनाए हवे त। होइस हवे नहीं। त लगत हे देख। ये होइस हवे। अच्छा। ए देख। अब देखा था तो लकड़ी मन तो दे। हाँ, कम हवा लकड़ी। बनाना खा। दू ठो बनाना खा लिया बेटा, अब नहीं मिलेगा। चल। अच्छा, इधर आओ, इधर आओ। ले, ले जा। तो ये दे अम्मा मन ह फेंटा पियत हे। ए मेर ले दिखत हे इंखर अंगना ले मस्त पहाड़ ह। पूरे परिवार में गे हे।